जय हिंद फ्रेंड्स आम भारतर एएमसीए प्रोजेक्ट पाई जो नुआ 110 किलोन्यूटन थ्रस्ट इंजिन तैयारी करा जिवो एथिरे लगातार विघ्न देखिबाकू मिलुछि। आमे समस्ते गत 4-5 वर्षरु लगातार देखि पारुछे कोनोसी ना कोनोसी प्रॉब्लम बारंबार सामना को आसुछि। एहा पछरे थिबा मुख्य कारण हला एरो इंजिन एमिति एक टेक्नोलोजी अटे जहाकी जे कोनोसी देश को जदी मिली जाए तेबे सेही देश को रोकी पारिबा असंभव कथा अटे। देखंतु सारा विश्व रे 195 टी देश रहिछंती। सेमानक मध्यरु जर्मनी, फ्रांस, इटाली, यूके, चाइना, रूसिया एवं अमेरिका निकटरे जेट इंजिन टेक्नोलोजी रही अर्थात उक्त देश माने जेट इंजिन निजे तैयारी करि पारंती। एठारे मो कहिबा अर्थ हला जेट इंजिन टेक्नोलोजी को हासिल करिबा भारी जटिल काम अटे। गत किछि दिन तळे आमे डिस्कस करिथिले डीआरडीओ रो गैस टरबाइन रिसर्च एंड एस्टैब्लिशमेंट बा जीटीआरई संपूर्ण रूपे प्रस्तुत होई सारिछि एक नुआ इंजिन तैयारी करिबा पई एवं एरो इंडिया 2025 रे सेही फॉरेन पार्टनर रो नाम घोषणा करा जिवो। जेउ कंपनी सहित जीटीआरई मिलित होई एएमसीए विमान पई 110 किलोन्यूटन थ्रस्ट इंजिन तैयारी करिवो। एहाकू नै युद्धकालीन स्थिति रे काम जारी रहिछि एवं समस्त फैसिलिटी को स्थापन करा जाई सारिछि। आगामी अक्टोबर मासरु एही फैसिलिटी ऑपरेशनल होई जिवो। एहा छडा एएमसीए रो इंजिन डेवलपमेंट पई एडिशनल 5 रु 6 बिलियन डॉलर रो फंड प्रोवाइड करा जिवो जहाकी केवल इंजिन डेवलपमेंट रे खर्च हेबो। एहा व्यतीत मझिरे एमिति भी खबर सामना को आसीथिला जे फ्रांस रो साफ्रान द्वारा कुहा जाईथिला एक फ्रेश एवं संपूर्ण नुआ इंजिन को विकसित करा जिवो एवं अलगा कांसेप्ट रो नुआ डिजाइन सहित एमिति एक इंजिन विकसित करा जिवो जहाकी सारा दुनिया रो इंजिन थारु अलगा हेबो नेक्स्ट जनरेशन रो हेबो। एहाकू 6th जनरेशन विमान रे मध्य यूज करा जाई परिबो अर्थात राफेल विमान रे व्यवहार करा जाउथिबा M88 इंजिन सहित कोनोसी संपर्क रहिबो नाही। एहा सहित साफ्रान तरफरु आम भारत को 100% ट्रांसफर ऑफ टेक्नोलॉजी एवं इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइट देबाकू ऑफर करा जाईथिला। वर्तमान जारी रहिथिबा एरो इंडिया 2025 रे आम भारत केउ कंपनी सहित 110 किलोन्यूटन इंजिन तैयारी करिबो ताहा घोषणा करिबा समय आसी जाईछि किंतु एठारे बहुत बड़ ट्विस्ट देखिबाकू मिलिछि। तेबे कोन एही ट्विस्ट जानिबा पूर्वरु आपण माननकु एक छोट रिक्वेस्ट वीडियो को एक प्यारा लाइक करिबा सहित आम चैनल को सपोर्ट प्लीज। हां फ्रेंड्स कुहा जाउछि वर्तमान फ्रांस एही प्रोजेक्ट रे सेते कोऑपरेटिव देखा जाउ नाही। एही प्रोजेक्ट रो दुईटी मुख्य शर्त हला 100% टीओटी एवं आईपीआर रो कोनोसी कंप्रोमाइज करा जिवो नाही। एथिरे कोनोसी फॉरेन पार्टनर रो कोनोसी हस्तक्षेप रहिबो नाही। एहाकू नै फ्रांस वर्तमान सहमत हेउ नाही एवं वार्तालाप आगकू प्रोग्रेस करू नाही। कुहा जाउछि फ्रांस भारत को संपूर्ण आईपीआर देबो नाही आंशिक आईपीआर देबाकू चाहुछि। मानि नियंतु एही इंजिन को अन्य कोनोसी विमान रे खंजा जिवो किंबा विमान रे खंजी एक्सपोर्ट करा जिवो सेते बेले फ्रांस रो मंजूरी निहाती आवश्यक हेबो। एथिरु आपण माने जानि पारुथिबे आम भारत को फ्रांस किपरि कंट्रोल रे रखिबाकू चेष्टा करूछि। एहा छडा टेक्नोलॉजी ट्रांसफर को नै भारत को सीमित करिबाकू चेष्टा करा जाउछि अर्थात आम भारत फ्रांस रो बिना अनुमति रे इंजिन उपरे कोनोसी परिवर्तन किंबा काम करि पारिबो नाही। किंतु एभली हेबा सत्ते भी जीटीआरई साफ्रान सहित एवं रोल्स रॉयस सहित लगातार वार्तालाप करूछि। रोल्स रॉयस सहित मध्य सेही अंदाज रे वार्तालाप करा जाउछि जो अंदाज रे साफ्रान सहित वार्तालाप करा जाउथिला। कुहा जाउछि यूके रो रोल्स रॉयस द्वारा फ्रांस रो साफ्रान थारु भलो ऑफर भारत को दिया जाइछि। यूके रो रोल्स रॉयस द्वारा 100% टीओटी सहित संपूर्ण आईपीआर देबाकू ऑफर दिया जाइछि। विगत दिन रे एमिति लागुथिला फ्रांस रो साफ्रान सहित ही आम भारत इंजिन तैयारी करिवो किंतु शेष रे रोल्स रॉयस बाजी मारी नेबार संभावना रहिछि। वर्तमान डीआरडीओ रो जीटीआरई केउ फॉरेन पार्टनर को चयन करिवो ताहा भारी इंटरेस्टिंग हेबो। आमे समस्ते जानू 100% टीओटी एवं इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइट सहित लॉन्ग टर्म रे सेही देश सहित रिलेशनशिप किपरि रहिबो से सबु को नै देश हित रे फॉरेन पार्टनर चयन करा जिवो। तेबे आपण माने कमेंट करी कहंतु एएमसीए विमान पई 110 किलोन्यूटन इंजिन केउ देश सहित मिलित होई तैयारी करा जाई पारे एवं वीडियो जदी इन्फॉर्मेटिव लागिथिले वीडियो को लाइक शेयर करिबा सहित आम चैनल को सब्सक्राइब करिबा को भूलंतु नाही। जय हिंद, थैंक्स फॉर वाचिंग।